हेलो बच्चों, आज हम बनाएंगे ABCD कलरफुल। रेड कलर, रेड कलर। ऑरेंज कलर, ऑरेंज कलर। येलो कलर, येलो कलर। ग्रीन कलर, ग्रीन कलर। स्काई ब्लू कलर, स्काई ब्लू कलर। ब्राउन कलर, ब्राउन कलर। रेड कलर। A for apple, red color. Orange color. B for balloon, yellow color. C for car, green color. D for dog, blue color. E for elephant, brown color. F for fish. Bye bye.